सुरतावो काबर आथे मोला। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज मैं ह हमर फेवरेट सिंगर, छत्तीसगढ़ के सबसे बड़े सिंगिंग स्टार किशन सेन के दर्द भरे गाना, दुखी गाना, सैड सॉन्ग, जेल सुन के संगवारी हो मोला मोर गर्लफ्रेंड के बहुत याद आथे। वो पांच गाना आप मन के सामने लेके आए हवं। त अगर आप मन हमर चैनल में नया हव तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर देवा अउ ए वीडियो ला लाइक कर दहा। तो चला शुरू करथन। सुरतावो काबर आथे मोला। त नंबर 5 में गाना हवय संगवारी हो, तोर सुरता वो 2, जेमा एकदम स्लो मोशन में गाना गाए हवय। अउ ये गाना सुने ले ना अक्सर अगर बहुत ज़्यादा फीलिंग के साथ गाना गाए हवय, अउ बहुत ज़्यादा ना ये गाना सुनथन ध्यान से, तब भाई गर्लफ्रेंड के बहुत ज़्यादा ही याद आथे यार। तोर सुरतावो काबर आथे। कैसे रोवत मोर। मन मन तोला गुनत रहि गेंव। अउ नंबर 3 में हवय संगवारी हो, मने मन म गुनत रहि गेंव। कि मन म ऐसे कोई बात रहिथे जेला घर वाला मन ल भी बताए नहीं सका अउ अपन दोस्त यार ल भी बताए नहीं सका अउ अपन गर्लफ्रेंड ला या फिर कोई भी लड़की ला जताए नहीं सका कि हाँ ऐसे हवय मोर मन म बात, ऐसे करके। तो एकर लिए वो गाना परफेक्ट बैठे हवय, हमर किशन सेन के गाना है, एकदम दिल ल छू देथे ऐसे टाइप के हवय। तो यार कैसे ऐसे करके बना देथे गाना कि समझ नहीं आया यार। मोला तो ये गाना सुन के ना एकदम बहुत ज़्यादा इमोशनल हो जाता हूँ ना कि हाँ वो दौर भी रिहिस हवय कि जे दौर में मैं खुद मने मन में गुनत रहा ऐसे करके। सुरता म तोरे चुरत रह गे। मन मन तोला गुनत रह। तोर संग दगाबाज टूरी। अउ नंबर 2 में है संगवारी हो, दगाबाज टूरी। कि जब आदमी प्यार में धोखा खाथे ना, तो ओला अपन गर्लफ्रेंड ला बहुत कुछ बोलना चाहथे कि हाँ, ऐसे ऐसे बात हवय, ऐसे ही समझ जा, ऐसे करके। वो जब वह नहीं समझे ना, तो फिर आदमी एकदम इमोशनल हो जाथे। ओकर बाद ओला धोखेबाज, दगाबाज, ऐसे करके कहना चाहथे कि तोर सही दगाबाज टूरी मैं ये दुनिया में नहीं पाहूँ रानी। यही बेस में गाना बने हवय कि तोर सही दगाबाज मोला मिलबे नहीं करे, ऐसे करके। सुरता ल कैसे भुलाऊं यीशु, तोर सुरता ल कैसे भुलाऊं हो रानी, तोर तावो, काबर आथे तोला रानी रे, आथे तोला रानी रे। अउ नंबर 1 में हे संगवारी हो, तोर सुरता वो, काबर आथे मोला रानी रे, आथे मोला रानी रे। जब दू प्यार करने वाला मन ला अलग होए पड़थे, अउ ओमन ओमन के बिना नहीं रह सके ना, तब ये वाला नौबत आथे। हाँ, कि बहुत ज़्यादा याद आथे, तब आदमी अपन फीलिंग ला, मतलब, एक गाना के हिसाब से, अउ जेमन जुदा भी होए रहिथे, है ना, ओमन ये गाना सुनथे अक्सर, देखे हो, या फिर आप ही मन अलग होए हवा अपन गर्लफ्रेंड से या फिर बॉयफ्रेंड से, तो आप मन ला पता चल जाही ये गाना सुन के। देखा, अगर आप मन ओकर लिए इमोशनल हवा तब। ये गाना नंबर 1 मा रखे के कारण ये हवय कि ये गाना ला किशन सेन के सैड सॉन्ग मा सबसे ज़्यादा बार देखे गे हवय। ये गाना ला 3 करोड़ 40 लाख बार देखे गे हवय। एकर नाम से ये गाना ह नंबर 1 मा हवय। आथे मोला राज रे, आथे मोला राज रे, मन मन। तो संगवारी हो, मैं ये बोलना चाहत हवं कि जे ह आप मन ला याद नहीं करत हे, जे ह आप मन ला छोड़ के चले गे, ओला भूल जाना ही सही रहिथे। आप मन के लिए तो हजारों ऑप्शन हे, आप मन ला भी ओकर से बेहतर से बेहतर कोई ना कोई मिल जाही। अउ ये पांचों गाना आप मन ला कैसे लगिस हवय, तेला कमेंट में जरूर बताहा। अउ आप मन अगर किशन सेन के फैन हा, है ना, तो वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। जय जोहार।